एक बात है, सारी जिंदगी न्यूए खो दी, काम में, धंध्या में, जिम्मेवारियां में, कदे भी 2 मिनट धोरै बैठ के बात नहीं करी। स्याणी, आज मौका भी है अर घरां कोई भी कोनी, कर ले किमे प्यार की बात। बात तो स्याणा थम ठीक कहो हो, घणे दिन हो गए प्यार तै बात करया, पर मैं कोहणी सी मारूंगी, उल्टी बात करी तो भाजदा भूंडा लागेगा अड़ै तै। कोहणी सी चार मार ले, नाटदा कोनी, फिर बात तो मैं सही कहूँ हूँ। जाके म्हासां नै छां में बांध दे, ना बणा दूं 24 साल का तन्नै। खड़्या खड़्या लाग गया उल्टी बातां करण। उम्र 24 साल ही के होती, आदमी जिब बूढ़ा हो जा, फिर मन बाळक बरगा होया करे। ओ बाबू। क्या हो गया? किसका बाळक हो गया? अरे, हम तो आपस में बतलावां थे। क्या कहता तू, बता? जा था। जा था? कित जा था? बाहर। फिर जा। चल्या जाऊंगा फिर। फिर मेरे कानी कड़वा कड़वा क्यां देखै है? 1000 रुपये मांगै, कित तै ल्याऊं मैं? क्या करा 1000 रुपया का? फिल्म का भी जिकरा चल रहा था क्या मैं? अरे, म्हारी बात में तू इंटरेस्ट क्यों ले है? तू काम बता, तेरे नै क्या करना है? वहाँ लिए सविता रमित? ना, कोनी आए हो तो। जाऊं फिर, मेरा क्या काम? सारयां के कान बाज जाएं इस घर में तो, कहवेंगे कुछ अर सुणेगा कुछ। अर बुढ़ंगड़ तन्नै शर्म आणी चाहिए, 60 साल पार कर गया तू, हैं? इतनी सी बात सूझे है, शर्म नहीं आंदी? बहू बेटियां आळा हो रहा तू। स्याणी, के किसे और के लिए करूँ हूँ, कदे कदे हो जाए मन। हो जाए मन चाल के ना, ये उम्र राम का नाम लेण की हो है, सुणगी बात? Our new बता, ये फोन अमित का आ गया, मन्नै लगा है। सुण ले, मैं बांध का हूँ मैं। उसे का है, दिखा है, कद्दे प्यार की बात कर ले, जाऊं हूँ मैं तो, जा। मूवी तो बढ़िया थी, है ना? इतनी जिद करण के बाद तो तू फिल्म दिखा के ल्याया है। तो मन्नै टाइम तो कोनी था ना, मैं तन्नै क्या नाटू थोड़ा हूँ। असल में सही ए कहा करें, ब्याह पाछे इंसान बदले जावे। ब्याह तै पहला तो तू रोज जिद करे जाया करता, चाल घूमण चालां। अर इब कितनी ए जिद लगा लो। तो फिर इब जिद आली बात ना करया कर तू, घुमा ल्याया तन्नै, नाटदा तो कोनी, आगे पाछे हो जा थोड़ा बहुत टाइम। हाँ, हो जा टाइम। आज भी 10 दिन हो गए थे कहते कहते, जब लेके गया है। तो दिखा ल्याया ना, इब जिद्दी मत ना लाओ, क्यों गाल ना सुनाण ला रही है गाम। बाजार में तो फिर भी ना लेके गया। बाजार में फेर घुमा ल्याऊंगा, इतनी जिद्दी ना लाया कर, जिद्दी बहुत लाण लागी तू आजकल। फेर जिद्दी लाण का जब फायदा ना, जब तू मानता हो। क्यों, के कोनी मानता तेरी? वारिस लगेगा ये भी, मोटी ठेकर है। देख, मेरी बेटी किसा काम करण लाग रही है, घणी स्याणी छोरी। अगर जे इसकी माँ जीवै हो ना, अर तो फूले नहीं समावै। देख, छोटी नै पाळण लाग गया था, किते गोदी में राखी है, किते स्कूल में खंदाई है। अरे भाई, छोरी नै तो मेरे पूरे कर दिए। ए मंजीता, उरै आ बेटी। सारे दिन काम का मंडी रह। ए गाडण जोगी, कोडा पर झोट्टा भी ला लिया कर। तो बापू, घर का काम तो करणा ही पड़ेगा। अर देख, तन्नै इब भी है ना, अधम झाड़ू छुटवा दी। के कहो थे? बेटी, के कहूँ था, जै तेरी माँ होंदी ना, अर तो बेटी तेरी गेल्या कितने लाड प्यार राखो, इब सारे लाड मन्नै देणे पड़े हैं तेरे ताईं। अर मेरी बेटी इतनी समझदार है, दे इतना काम करे है, मैं तो फूले नहीं समा रहा तेरी अच्छाई नै देख के। बाबू, यो तो थारा बड़प्पन है, अर वाही बात है, माँ की कमी पूरी तो ना होवे, बाकी आपने कोई कसर भी ना छोड़ राखी। माँ और बाप दोनों का फर्ज निभाण लाग रहे हो। बेटी, फर्ज तो निभाणा पड़ेगा। तेरी माँ आप तो छोड़ के चली गई, सारी जिम्मेवारी मेरे ऊपर छोड़ गई। बाबू, गई बातां नै याद करण का कोई फायदा कोनी। न्यू बताओ, थारे याद करया तै के मेरी माँ उल्टी आवे है? बेटी मंजीता, के करूँ, तन्नै काम करदी नै देख के न, उस आली सारी याद मेरी आंख्यां आगे घूमी जा। तो बाबू, काम तो करणा ही पड़ेगा, अपणे घर में के कोई और है करणिया? फिर बेटी, काम तो करे बिना कोन्या बाजै, काम तो करणा पड़ेगा। अरे तू भी बेटी स्याणी होगी है, अपणे जाओ ना उड़ै कॉलेज कालेज में, अर तो बहुत संभल के जाए, जमाना बहुत खराब आ रहा है। बाबू, चिंता ना करो, संभल के ही जाऊँ हूँ। बेटी, एक बेटी का बाप होंदे होड़े चिंता तो मन्नै बहुत घणी रहे। या तो सही बाबू, न्यू कह्या करें कि एक बेटी अपणे बाप पर बोझ होवे है, अर जब ताईं उसके जिम्मेदारी हो बाप निभा ना देता ने, इतने उसकी चिंता बणी रहे है। बेटी, तेरे में तो बहुत बढ़िया गुण दे राखे हैं तेरी माँ ने, वा भी इतनी संस्कारी थी, अर वे गुण सारे तेरे में उस आले आ गए। देख मेरी बेटी कितनी स्याणी बात करे है। अरे बेटी, अपनी बाप की इज्जत ने ऊपर ठाए रहिए, कदे तळै गिरवा दे, नीची नाड़ ना करवाइए बेटी। बावळा हो रहा है के बाबू, तेरी नीची नाड़ करवा के मैं के खुश रह लूंगी? मन्ने तेरे तै याए उम्मीद थी। अर बेटी, दो-तीन दिन हो गए, तेरा यो चेहरा मुरझाया मुरझाया क्यों रहे? किमे न किमे बात हो तो मन्ने बता। ना बाबू, कोई बात कोनी। ए स्याणी बेटी, बता दे कोई इसी बात हो तो। मन्ने तो इतनी मुरझाई तो तू कद्दे भी ना रहा करदी। बाबू, वो है ना, आप जितना प्यार करो हो ना, एक छोरा और है मेरी लाइफ में, और वो मेरे तै आप तै भी घणा प्यार करे है। बेटी, किसी बात करे है? समाज में के कहेंगे लोग? बाबू, समाज में तो लोग जब बात बनाते, जब तेरे तै तेरी बेटी बताती ना। मैं तो बताण लाग रही हूँ। और बाबू, नू ना सोचिए कि वो आजकल के छोरे हैं, इसा ए हैं। ना, वो छोरा बेशक आजकल का है, पर उसके ख्यालात बहुत पुराने हैं। बेटी, ये न्यू ए कह के बाळकां ने बहका ले हैं। अर मन्ने तो कती अच्छी नी लगदी तेरी या बात। बाबू, तन्ने तेरी बेटी पे इतना भी भरोसा कोनी के वा कोई गलत कदम उठाओगी या किसे गलत आदमी ने चुनेगी? बेटी, कती तेरा बाप की इज्जत पर धब्बा लाग जाएगा एक। यो संसार के कहेगा? बाबू, बाप की इज्जत पे धब्बा जब लागे, जब मैं तेरे ते बिना बताए भाज के ब्याह कर लियो है। पर ना, मन्ने मेरे बाप की इज्जत प्यारी है, ज्यां करके मन्ने तेरे आगे जिक्रा करया है। हाँ बाबू, थम एक बार उस तै मिल के तो देखो, थमने ठीक लागे तो ठीक सै, ना तो जुकर तम कहोगे ना, मैं नू कर लूंगी। बेटी, करे के हो? कुछ ना बाबू, फिलहाल तो खेती बाड़ी ही करे हैं। फिर बेटी, को पढ़े लिखे का, नौकरी लागे लुगे रिश्ता करूंगा अपनी बेटी का। बाबू, नौकरी लागण के तो सब करे हैं, जमींदार के आदमी ना होते। चलो बेटी, तेरी खुशी मेरी खुशी है, देख ल्यूंगा मैं। अगर जब बढ़िया खानदानी बाळक होगा अर तो करांगे, नहीं तो बेटी फिर मैं तेरी मानूं नहीं गा। ठीक सै बाबू, मन्ने बेरा है कि तम मेरी खातर कोई गलत फैसला ना ल्यो। ठीक है बेटी, कर ल्यूंगा मैं तसल्ली। ठीक। चल इब नू कर, दो कप चाय के बना ल्या, कई बार होगी। ले भाई, छोरी लेवे तो फैसला, फिर इस चीज का भी ना बेरा किसे आदमी है, किसा बाळक सै, अणजाण बुद्धि है। ये छोरी ने कदे ज्ञान नहीं ना इस बात का। चलो, बाकी तसल्ली करूंगा मैं। जमा काई लाग रही है होद्दी में, मन्ने साफ करनी पड़ेगी या। निरा ले चढ़ गया। अरे माँ। हाँ भाई। क्या करण लाग रही तू? इन्हें साफ कर लेने, देखिए क्या हाल हो रहा है इसका। मैं ये करूंगी, मन्ने बेरा, थाम तो हाथ लाओ नहीं कोई सा। अच्छा, एक बात बताऊं? मेरी बहू ने काम की ना कहा कर। क्यां तै? जब बता भी दूंगी तो पहाड़ टूट जाएगा। पहाड़ क्यों नहीं टूट जाए माँ, तेरे तै बूझ के ना। जब लव मैरिज करी थी मन्ने, तो बोल कहती, ठीक सै बेटा, कर ले, आच्छी राजी खुशी रह के न्यू करिए, इब क्या हो गया? फिर मैं की दुखी राखूं हूँ? दुखी ना, और क्या करेगी तू? काम बता दे ना, भाज भाज के आगा, यो कर दे, यो कर दे, यो कर दे। काम करण का तेरे को ले रखी हुआ। बेटा, न्यू कहा करें, थोड़ा बहुत काम सीख के तो आया कर। अर जै इतनी हमदर्दी लेगा ना, तेरे सिर पर चढ़ के नाचेगी एक दिन, दुखी कर देगी तन्ने। बात सुन ले माँ, मैं तो मेरी बहू ने सर पर धर के कदे नचाऊंगा, थारे के दिक्कत सै? बेटा, हमने तो दिक्कत कोन्या, पर आण आले टेम में ना तेरी दिक्कत घणी बढ़ जाएगी, अर फिर माथा पर हाथ धर कर रोओगा अक माँ ठीक कह थी। वा मेरी समस्या है माँ, मेरा दिक्कत बढ़ेगी कि ना बढ़ेगी, उस गेल जिंदगी मन्ने बिताणी है, तमने कोनी बिताणी ना। तम तो 5 साल जियोगे, 10 साल जियोगे, कोई नहीं बेरा। थारी बस आ जा तो थम तो हमने आज मार दो, तड़का दूसरा दिन कर दो बुड्ढा बुड्ढी का। कह कौन है मारण की, आप मर रहोगे, उम्र तो हो ही रही है माँ थारी, थोड़ी उम्र हो रही है। बेटा, जाम तो मन्ने ही राख्या है, मैं थारे भीतरले की जाणू, थारे मन में के है। कर कोई बात नहीं, इतने मेरे पे काम बना है, मैं कर ल्यूंगी, ना बनागा, आप संभालोगे। अरे एक बात और सुन ले माँ, वो पागल सै ना मेरला भाई, उन्हें समझा दिए दाम है, कदे मुंह उठा के सीधा भीतर बड़ जा, बहू बेटी का घर सै भी हो। बेटा, जिसने तू पागल कह है ना, वो तेरे तै घणा स्याणा है और सारे घर की जिम्मेवारी एकला निभा रहा है। जिम्मेदारी के ठा रहा माँ, मेरा काम करना कोल्हू सै, काम कराया जाओ और टूक खुआया जाओ, इतना ही सै बस वो। और जे समझदार होंदा ना, तो मेरे तै पहला ब्याह और मेरे तै बड्डा सै वो। ये तो बेटा जोड़ी तो ऊपरला बना करे, उसके भी कर्म में होगी तो उसका भी ब्याह हो जाएगा। बात सुन ले माँ, छोड़ दे इन बातां तो। मैं सिर्फ तेरे तै या बात कहना आया था, तेरी बोड़िया ना काम ना बताइए, यानी कि मेरी बहू ने, बस। समझ गई मैं। ठीक सै, के चढ़ा लिया चीचड़ सा। हाँ, चीचड़ चढ़ गया, के दिखे, चश्मे मास्यां धोरै तो जांदा कोनी ना, चालै था। हाँ, ठीक सै। कर ले ना, साफ कर लिए। कोन्या बताऊंगी, हाँ, मैं तो करूंगी, ना कहोगे जिब भी करूंगी, तो काम मेरा ही है। हैं? आया बहू की हमदर्दी लेण आला, गाडण जोगा देख ले, न्यू नी शर्मांदा, तू माँ आगै के कह रहा है। तो ये तो न्यू अक माँ, इब तेरा आराम करण का टेम आ रहा है, अर हम आप संभाल लेंगे, पर ना, माँ नै पीड़ दे कोल्हू में। परमात्मा भी बेरा नी म्हारे पाछै क्यों लाग रहा है। संजय। हाँ बाबू। के बात बेटा, किस तरह परेशान हो रहा है? कुछ परेशान नहीं, बस वहाँ बैठा था। न्यू तो कोनी बैठा, किमे दिमाग में चाल रहा तेरे? मेरे तो बुखार चढ़ण हो रहा है। के बात बेटा, बुखार क्यां चढ़ा है? के टेंशन ले रहा है? टेंशन की तो बात है बाबू, लिस्ट लागती लागती रहगी बीबी, एक नंबर का फर्क रहा है, ना तो नौकरी लाग जाऊं है। भाई, तेरा करम तो सब तै माड़ा है, बेरा ना भगवान ने के लिख दिया, अर 12 के नंबर तै रहे तू। तो मैं के कर सकूं हूँ बाबू, अपनी ओड़ तै तो पूरी कोशिश करण लाग रहा हूँ सब किमे ठीक करण की, पर कोई बात ना, मन्नै इस बात की खुशी है, कम तै कम मेरा भाई तो लाग रहा है। भाई, भाई तो लाग रहा है, फिर भाई कमाई वो खागा, भाई तेरी तू खागा। तो भाई भाइयां का किसने बांट्या? मैं कमाऊंगा जब भी उस्सा का है अर वो कमावैगा जब भी मेरा है। अरे तो मेरी माँ कित जा रही है आज? भाई, तेरी माँ भी आड़े होगी ब्याह में, थी तो आड़े। कोई बात ना, अमित भी ना दिखता। अमित भी जा रहा होगा। आए, ए सिर पर पल्ला ना आए, तेरा सुसरा भी बैठा है, तेरा जेठ भी बैठा है, हैं, तू ये बड़ बड़ लाग रही है ना बजाणा, अच्छी बात सही है? तो फिर सुसरा बैठा तो मन्ने भी दिखे है, भगवान ने मेरे भी आंख दे रखी है। अक ओड़ बड़ा घूंघट ना कर लूंगी, इतना थमने लागे कोनी घर में बहू भी है। लखण होया करे बहू ने, तने लखण तक कोन्या। संजय, चुप हो जा तू। मन्ने जिब या समझा दी, इसके समझ में बात ना आंदी, तो तू क्यां तै बुराई ले है अपने ऊपर? तो माँ समझ में के आणा है, नू बता दे, अर मेरे पहरावे में के कमी है? कमी तो इनकी नजर में होगी। ए बहू, शर्म कर ले किमी, फर्क इसका कोनी, फर्क तेरा है। इसके पेट पाप होवा ना, तो बड्डा अमित तो यो, पहली ब्याह करे पावर। हाँ, और दूसरे के तो माथे की फूट रही है ना, इसे मेंटल ने कौन अपनी छोरी दे देगा? कर दो और इसके परथे। बेटी, जा तू भीतर चली जा। अपनी गलती दूसरे पे थोपण का मतलब है, समझा दे माँ। आज तो टोक दी हूँ, आगे मेरे ते कह नहीं देंगे। मेरी मर्जी, चाहे मैं क्यूकर हांडूं। कोनी टोकां, जा भीतर। अड़ै उघाड़ी तो कोनी हांडती। बहू का इतना बोलना बनता कोनी। चुप हो जाएगा, इतनी बात सुन के भी तेरे दिमाग में बात नहीं आई, हैं? अर संजय, तू क्यां तै कहा कर इसते? तने बेरा दिमाग किसका इसका? ठीक सै, कोन्या कहूंगा, मैं अमित तै करूंगा इस इसने है ना, पागलपन की मोहर लवा के हटेगा यू। सारा कुणबा न्यू सोचै पागल सै, तेरी शक्ल पे लिख रहा है ये पागल। हाँ, पागल हूँ। पागल कोनी हो, पागल बना रख्या है। स्याणा, मैं न्यू कहूँ, न्यू सुनी थी मन्ने, अक इब के फेर रह गया यू। इसने किते या तो काम धंधा सिखा दे, या इसकी दुकान दुकान करवा दे। पागल है के? छोरा इतनी मेहनत करण लाग रहा पढ़ाई के ऊपर, और तू उल्टी सोचण लाग रही है। हो गया तेरा सजना पूरा? लुगाइयां की ढाळ 1 घंटा हो लिया तने शीशे के आगे खड़े ने, मेरे कहन भी लखा ले। के हो गया इब तेरे? के फांसी टूटी? तन्ने रहवै खबर अक घर में के चाल रहा के नी? करम फोड़ दिए तन्ने मेरे, इस घर में ल्या के बिठा दी। के बात, के कह दिया, किसने के कही है, न्यू बता दे एक बार, नो ले बड़ी। तन्ने तेरे घर क्यां का कोनी बेरा? अरे एक तेरा वो भाई, थम नू करे जाओ अक वो तो पागल है, वो तो पागल है, उसमें दिमाग है कोनी, पूरा दिमाग है उसमें। तो फिर तेरे तै के कही है उसने? पागल सै वो तो। मेरे तो जिस दिन कह दी ना, उस दिन तो मुंह पे लाग जांगे। मन्ने उसकी नजर आच्छी कोनी लागती। आज भी मैं तो काम करती हांडू थी, के मतलब था मेरे ते टोकण का? नू कह है कि तेरा कोई पहनावा है? बता के कमी है इस पहनावे में? पहनावे की कमी थी, और उसका बोलना के हक बना है? वो तो जाके अपने भाई ने पूछ, के हक बना है। पागल ना वो, भीतरे भीतर 420 बने अपने आप में। और इब्बे बताऊं तेरे ते, जे कल ने किमे ऊंच नीच होगी ना, तो मन्ने मत कह दिए, मन्ने ना अच्छे लागते उसके लखण। फिर तू टेंशन क्यों लेने लग रही है? तू इतनी गर्म क्यों होने लग रही है? पागल है, मैं अपना आप समझा दूंगा उसने। बहुत बढ़िया, मेरी बात तो तेरे पल्ले पड़ती कोन्या, है ना? के कोन पड़ी? समझण तो लग रहा हूँ। कह दे तेरी माँ ने, हम तो किते बाहर रह लेंगे, मेरे बस की कोन्या इस पागल खाने में रहना। किसी पागल बात करण रही है, मैं सारे देख लूंगा, न्यू भाजे काम ना चले। देख लिए तन्ने तो सारे, तेरी तो जरा सी लागे है जबान हिलाण में बस। मैं ए भुगतूं इन साबे दिन, तू तो लिकड़ जा है। अरे तेरे तै आगे किमे कहवै है, जब बताइए मन्नै। सारां नै कदे लाइन पे ल्याके छोड़ दी। कहण में और कसर के रहगी? और इतने दो चार बात ना कह लेगा, इतने तू किमे करे कोनी। चल ठीक सै, इब तक उसने कह ली जो कह ली। आगे तेरे तै कुछ नहीं कहेगा, जुबान तै जुबान नहीं लड़ावैगा, गारंटी भर की बात है, तेरे सामने भी नहीं आवैगा। समझा दिए उसने, जै आगे मन्नै दिख भी गया ना, तो मैं इस घर में 1 मिनट नहीं रुकूंगी। उसनै मैं घेर आला वो दे दूंगा कमरा, उड़ै पड़्या रहेगा। आड़ै बड़ने कोनी दूं घर नै, फिर तो ठीक सै, फिर तो रह लेगी आड़ै। रह लूंगी फिर तै, जब यो ए ना रहेगा तै। हाँ ठीक सै, इसकी रांदें काट दूंगा मैं। के मतलब है? इसके छोटे भाई की बहू हूँ मैं, मेरा देवर ना लागता यो, जो बैठ के नै नू ताका झाकी, ताका झाकी करे जा। ताका झाकी कोनी करता, इसका मोटा दिमाग सै। किते मोटा दिमाग कोनी, यो थमने पागल बना रहा है और कुछ ना है। अरे तू मान जा, हम इतने साल हो गए इस धोरै रहंदे नै, ओट जोड़ हो गया हम इस धोरै पड़े पड़े। यही तो कमी है, जदे तो तन्ने मैं पागल कहूँ, तन्ने तो इतने साल हो गए कि गेल रहते, तू इब लग ना समझ पाया अक यो चाल के चाल रहा है। अर मन्ने आई नै देख ले, महीना होया, मैं समझ गई। समझ गई ना, तो मैं भी समझ गया, मैं अपना आप समझ गया। घणी गरम ना होया कर, मान जा तू, नस पाट जाएगी दिमाग की ये। समझा दिए था उसने हिंदी में। समझा दूंगा। बता मेरे पर गरम क्यों होने रही है? बेरा ना, इन मेंटलां तै कद पीछा छूटेगा मेरा। जो किस्मत में था वो ही होया है। ये इतने उदास रहने का कोई फायदा कोनी। ठीक सै, हर बार यही बात सुनता हूँ मैं तेरे मुंह तै। तो और के कहूँ, दोबारा टेस्ट दोगे, दोबारा हो जाओगा क्लियर। 32 साल का हो लिया मैं, कद हो जाएगा क्लियर? हैं? आखिरी उम्मीद थी या। और काम भतेरे हैं। हाँ, जीण खातर काम तो करणा ही पड़ेगा, इस बात का तो मन्नै बेरा ही है, कर लूंगा। फिर क्यों उदास हो रहे हो? उदास नहीं हो रहा हूँ, अक इंसान की जब उम्मीद टूटे है ना, तो सब तै घणा दुख होया करे, अर मेरी गेल इसा ही कुछ होया है। बेरा है, कई बार इंसान ने हारना नहीं चाहिए, वो अपनी उम्मीद दोबारा भी खड़ी कर सके है। कितने बार? एक बार, दो बार, तीन बार, पांच बार, छठा पेपर था मेरा यो। मानू छठा था, पर थारी किस्मत में भी तो यो ही था। सरकारी नौकरी थारी किस्मत में कोना थी, तो अपना कोई प्राइवेट धंधा कर ल्यो। मंजीता, मैं देख लूंगा मन्नै जीवन में के करणा अर के ना करणा। मैं तेरे तै हाथ जोड़ के कहूँ हूँ, मेरे पाछै अपनी जिंदगी खराब मन्या करै। देख, तन्नै बहुत सारे लड़के मिल जाएंगे कि वो बढ़िया लड़का देख के अर अपनी शादी कर ले। मेरा नहीं बेरा मेरी गेल्या के होगा, के ना होगा। देख संजय, मेरी खातर तो तू भी बढ़िया है, अर मन्नै तेरे बारे में अपने बाबू तै भी बात कर ली, अर आज तो या बात बोल दी है कि बहुत घणे मिल जांगे। मानू घणे मिल जांगे, पर तेरे बरगा ना। तो यार, मेरे में के ऐसा, देख ना मन्नै बोलण का बेरा, अर म्हारे घर के भी कहें या बात कि मैं तो पागल हूँ, अर मैं हूँ भी पागल। अर तू क्यों पागल के पाछै अपनी जिंदगी खराब करण पर तुली है, मन्नै न्यू बता दे। ब्याह पाछै फेर डोबरे न्यारे पाटते हांडेंगे। मेरा भाई अमित तो ल्या रहा है किसी कुलच्छणी, उसनै ओढ़ण का बेरा ना, पहरण का बेरा ना, न्यू बेरा ना सासू आगे क्यूकर रहा करे, सुसरे आगे क्यूकर रहा करे, जेठ आगे क्यूकर रहा करे, माड़ी ही बात कही थी, 20 सुणा दी। अर मैं ना चाहता कि एक तो सै म्हारे घर में, एक और इसी चली जा। तन्ने मैं उससे बरगी लागू हूँ के? न्यू कहा करें, भगवान ने हाथ में पांच आंगली दी हैं, बराबर तो वे भी ना होती, तो सब इंसान बराबर ना होते। एक बात और, तू जिसा है, मन्ने उसा ही पसंद है, तेरे सिवा और कुछ ना चाहिए। जुण से रास्ते पर चालण की तू जिद करण लाग रही है ना, इस पर कांडे ही कांडे हैं। इसा ना हो अक इन कांड्यां ने देख के फिर तू पाँव उल्टा ठाण की कोशिश करे। वे कांडे तो फूल बन जांगे, अगर मेरे साथ जिंदगी भर तू खड़ा है तो। फिल्मां में अच्छी लाग्या करे ये बात, असल जिंदगी में नहीं। मैं अपनी असल जिंदगी में करके दिखाऊंगी। दुनिया साथ छोड़ देती होगी, और चाहे तेरा घर परिवार हर कोई साथ छोड़ दियो, पर जित तन्ने मेरी जरूरत होगी, उत हर जगह मैं तेरा साथ निभाऊंगी। चलो ठीक सै भाई, देखेंगे। मैं तो तेरे मुंह तै या बात सुनता आण लाग रहा हूँ। ले 20 रुपये दे दे वो भाड़े के, मन्नै जाणा टेम्पो पकड़ के घरां। दे दूंगा जिस दिन नौकरी लाग जाऊंगा। कोई बात कोनी, इब तो बहुत जल्दी आपां ब्याह करांगे, सारे मैं लिया करूंगी। हाँ, सारे ले लिए, ले। 100 का है, 100 इतने ना लागें, 20 रुपये लागेंगे। फिर क्या हो गया? तो मेरे धोरै खुले होंदे तो मैं तेरे धोरै मांगू क्यों है? फिर और क्या ही मैं काम आज। ये तेरी सिम है के? ले, धर ठा के इसने तो। और क्या है, मैं भी मन्ने को सा छोले कुलचे खाणे हैं। खा लियो, एक आध बार बाहर का भी खा के देखना चाहिए। और एक बात और, देखो, यो ओढ़ना पहरना या वेशभूषा बदल लो, लोग तमने देख के नू सोचे हैं कि बेरा नी किसा गवार हांडण लाग रहा है। देख। पढ़े लिखे हो। तो के बात होगी? मेरी बात सुन, इस घणी स्याणी दुनिया में मैं पागल ए ठीक सूं। अगर मैं भी इन जितना स्याणा बन गया ना, तो फिर मेरे ते जिया कोनी जा। एक बात, या दुनिया पागल बन के नहीं, स्याणे बन के जीण देवेगी। कोई बात ना, न्यू कहा करें, सबका अपना अलग दिमाग हो है, सबके अपने विचार हो हैं। तो जिसके जिसे विचार हैं, वो उसा ही बरतेगा। अर मेरे ते यो पहनावा ना छूटे, जिसा मैं हूँ, मैं इसा ही रहूंगा, मेरे ते कोन्या बदला जा। कोई बात कोनी, आप इसे ही रहो, बदल तो आपने मैं दूंगी। चल आई। हाँ चल, आजा, राम राम। छोले कुलचे मन्ने खुआ दियो। ना ना, मैं टेम्पो पकड़ूं, तू चली जा। के बात है कि दिखदा कोनी, कित बड़्या जाण लाग रह्या है? शर्म आव थोड़ी बहुत। अमित? बहू बेटियां घर सैं अमित, अमित दिख गया तने, और भीतर वे कोनी दिखदे। अरे मन्ने के कह दिया? मैं तो रसोई में जांदा, पाणी पीणा था भाई। तो कसर भी रही कहण में, मुंह उठा के भीतर बड़न लाग रह्या, दिखदा कोनी बहू बेटियां घर सैं। अरे बहू बेटी अपने कमरे में होंगे, मन्ने तो अरे तो बाहर मुंह फूक दे, बाहर पाणी आ जाएगा, भीतर बड़ना जरूरी है? बाहर कड़े पाणी ल्यावै थी वो, सिर पे तो पल्ला तई ना राखती है, कड़े के जल प्यावेगी मन्ने। अरे तो रुक्का मार दे रे बाहर तक, मुंह चुपचाप भीतर बड़ जाएगा। कोई बात ना भाई, मेरा ध्यान कोन्या रही, गलती होगी मेरी। ध्यान रख री नी बातें ना, माँ तो समझाए भी थी, कोनी बताई तेरे तक मैं, कौन समझा के? समझ में आ जा तो बातें ना हो जा। यो तो मन्ने देख लिया, जा के सीधा जाण लाग रहा भीतर बड़्या। तो जाण जाण बड़े भीतर, बताई नहीं थी तेरे ते। अरे शर्म कर ले, बड्डा सै तू मेरे ते, बोडिया सै तेरी या। जिस दिन ते भाई या आई है ना इस घर में, उस दिन ते तू मन्ने भाई नहीं मान रहा, हैं? और तेरा कसाई मान रहा हूँ मैं, काम इसे करा तू भाई ना मानन के, के मानू तेरा भाई? अरे मेरे आण का कौन सा मतलब हो गया? इसने अपनी आंखां ते नहीं दिखता, अक इसमें दिमाग कोनी। ना, मन्ने के किमे दिखे सै? अमित। दूर ती आवाज आ बेटा, के बात होगी? दूर ती आवाज आ, माँ ते पहला बताई थी मन्ने, अक ने समझा दिए बावला ने, पागल ने। आज के कर दिया इसने? सीधा भीतर बड़्या जाण लाग रहा है, के बात, नहीं दिखदा कोनी भीतर कौन सै? अरे तो के बात होगी, घर इसका भी है। घर इसका सै बाबू, बालक सै भीतर है, समझदा कोनी इन बातां ने। के म्हारे कमरे में बड़ के सोवेगा के यो? फालतू मत बोलना। फालतू के ऊंची आवाज में बोलना, वो मार मार एक का। हाथ मेरा भी उठ सके है। कदे ना उठे। छोटा है, छोटा बन के रह ले। अपना सुर से रह ले। यो तो ठीक सै। बेशरम है, इसके के मुंह लागना? तो बेशरम हो तो भीतर नु बड़ जांदा के? अपनी चलावा मन की हो। सुन रे। के सुने? तू कोनी बोलता, या बोल रहा है तेरे में। ना, कौन बोल रहा है? अरे रुक जा, कौन बोल रहा है? फिर बाबू, इसने लखण कोनी, मुंह उठा के सीधा बहू का कमरा में बड़न रहे हो। जार सै सुसरा, पागल का तो बहाना करे है। घर के घर में ये काम करता रहा, शर्म कोनी आती तेरे? संजय। सब कुछ बर्दाश्त था तेरा। ये जो बोल बोले ना, मेरे कालजे में के लिकड़े हैं। और आदमी अपनी जगह पर साचा हो ना, और उस पर इल्जाम लगावे, माणस मरे जितना दुख होया करे। मन्ने आज शर्म आवे है, अक तू मेरा भाई सै। इल्जाम कौन लगांदा? तेरा काम करे है। माँ, आज तो फैसला होके रहेगा। कै तो इस घर में यो रहेगा और कै मैं रहूंगा। फैसला कर दो, ना तो अनहोनी हो जाएगी। हो गया फैसला भाई, जब तने सोचे लिया अपने मन में, तो फैसला भी हो गया। इस घर में तू रहेगा, यो घर भी तेरा, या बहू भी तेरी, सब किमे तेरा। लिकड़ जा। संजय, तू कित जागा? बाबू, चाहे किते जाओ, रेल तले कटो चाहे हो, मन्ने इस बात का कोई खसिया कोनी। तू लिकड़ जा। तेरा माँ, बड्डा भाई है यो। माँ, बड्डा भाई था, पर अब तो इसने काम करे ना, बड्डा भाई का दर्जा इसने खो दिया। फिर भी सोच ले। सोच लिया माँ, तमने तो दो टूक खाणे हो आड़े, रहना हो तो रहो, ना उसके गेला लिकड़ जाओ। अर ऊं भी, जे यो इस घर में रहता, तो हमने जाणा पड़ता। हम तो ना रहवां इसे आदमी गेला घर में। बेटी, घर ने पाड़न की बात ना करया करते, बसाया करे हैं। अरे बेटी, नाश करवाओ घर का तू, दिख गया मन्ने ढंग। हो लिया स्याणा यो तो, एक तो चल्या गा, इब ये धमकी देण लाग रहे हैं। म्हारी तो पाट बिचाळै जान आगी, हम कुण से कुआं में पड़ां इब? अरे नू देख, तेरा बड्डा भाई है, कित जागा वो? अमित, तेरे तै पहले समझा था, लुगाई इसी चीज हो है, अक भाई भाई ने न्यारे पड़वा दे, अर आज ओए काम करवा दिया इसने। माँ, बाबू, हाथ जोड़ू, अपनी जगह पकड़ जा, जा, चला जा घेर में। बेटा। ज्ञान ना दे बाबू, ज्ञान बतेरा मेरे में। हम तो पकड़ जावांगे जगह, इतनी पछताओगा। पछता लूंगा मैं, वो काम मेरा, पछतावा क्या करूंगा मैं, जाओ, चलो। दिखता है कोनी किमे। देख बाबू, जो बात थी ना, मैंने तेरे आगे सारी बता दी। इब आगे तुम सोच लो, तुमने के करना है। मेरा तो फैसला यो है कि मन्ने इब संजय गेल ब्याह कर लेना चाहिए। ठीक सै बेटी, जब तेरी याए खुशी है अर तो अपनी खुशी में खुशी राख तू, मैं क्यों थारे बीच में एक रोड़ा बनूं, क्यों अड़चन बनूं थारे बीच में? बाबू, क्योंकि वो कति सही इंसान है और उसके साथ गलत होण लाग रहा है। गलत का बेटी, तन्ने के बेरा लाग गया, उसकी गेला गलत हो, ठीक हो? बाबू, जो बात हुई, मन्ने थारे आगे सारी बता दी। के इब्बे तमने नू ना लागता कि हाँ, उसकी गैल गलत होया है? ठीक सै बेटी, जो कर कही मैं तो न्यू कर लूंगा। बाबू, तुम तो नुए कर लोगे, उसके तो खुद माँ बाप ने भी उसका साथ छोड़ दिया, वे भी उसके अपने ना हुए। भाई भाभी तै तो वो उम्मीद की राखै था। बेटी, जिसका माँ बाप भी उम्मीद छोड़ दे ना, तो उसका कोई भी नहीं होता, फिर उसका एक प्यारा आदमी। बाबू, थारी बात तो ठीक है, पर है ना, मैं तो नू सोचूं हूँ कि जो माँ बाप जन्म देवे हैं, उनने अपने बालक का नू बेरा होवे है कि वो बालक किसा है। अब फिर भी उसके माँ बाप ने उसके साथ ऐसा करा, क्यों? बेटी, एक माँ बाप की मजबूरी हो है, नहीं तो अपनी औलाद ने छोड़ के कोई खुश कोन्या होंदा। बाबू, इसी की मजबूरी होगी कि एक बेटे ने छोड़ के उनने एक चुनना पड़ा है, और एक सही इंसान के साथ बहुत गलत होने लग रहा है उस घर में। बेटी, अगर जो उसके साथ गलत होने लग रहा है ना, तो उसका साथ दे, तेरा बाप तेरी गेल है। बाबू, इब तो साथ बस इस तरीके ते दिया जाओगा कि मैं उसके साथ ब्याह कर लूं और उसका हर सुख दुख में गैल खड़ी रहूं। ना तो है ना, उसके धोरे एक ही रास्ता बच रहा है मरण का, और वो आदमी जीवे भी नहीं गा। जब एक सही आदमी के साथ उस हद तक गलत हो जावे कि उसकी जीण की इच्छा खत्म हो जावे। बेटी, अगर तेरे जाए तो उसकी जिंदगी बचे ना, तो उसकी जिंदगी बचा दे। बाबू, मन्ने या उम्मीद भी ना करी थी कि मेरा बाप मेरा इतना साथ देगा कि मेरे हर सुख दुख में मेरे गैल खड़ा पाओगा। मैं उससे जो मांग लूंगी, वो सब कुछ देने तैयार हो जाएगा। कि एक बाप अपनी बेटी खातर इतना भी त्याग कर सके है। बेटी मंजीता, तेरी खुशी मेरी खुशी और मैं तेरी गेल हूँ। बाबू, एक तो तू है जो हर सुख दुख में मेरी गैल खड़ा पाया है, और एक उसके माँ बाप है कि वो सही होते हुए भी उसके साथ गलत करण लाग रहे हैं। बाबू, ना बेरा तेरा यो एहसान क्यूकर बोलूंगी, पर तने मेरा इतना साथ दिया, तेरा धन्यवाद। ठीक है बेटी। मैं अपनी तैयारी कर लूं। ठीक है बेटी, अपनी तैयारी करो। ले भाई, परमात्मा इसी इसी छोरी सब ने दो, बहुत संस्कारी बालक। सुना है के? सुना है। सुना है, सुना कान्या ते जाग रे, मुंह ते कोनी। तो बोल्या भी करे, ला इसके प्रेस मार दे, बाहर जाऊंगा मैं, नहाया हूँ मैं इतने। तो बाहर जागा तो अपने आप कर ले प्रेस, नौकर थोड़ी लाग रही हूँ। अरे मैं इतना नहाया हूँ, वहाँ घंटा लाग जाएगा इबे। तो खुद का काम भी ना होता के तेरे ते? तो प्रेस भी कोन मार सकती तू इबे? मैं नौकर ना लाग रही किसे की। नौकर कौन सा मतलब है वो? तो टांडा क्या नाम की है? प्रेस मारनी कही ना, तो प्रेस मार दे। मेरे ऊपर घणा टीरी खा बनन ने तो रहन दे, खुद का काम खुद कर लिया कर, समझ गया? कि मैं घणी जुबानी लड़ावा है, शर्म तो कोनी आंदी होगी? मेरे तो बतेरी शर्म है, शर्म तो थारे ना रह रही सारे कुणबे के। मन दिए कोनी। तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे ऊपर हाथ ठाण की? अच्छा, काम करा ठवाण की, प्रेस मारनी कही, कौन कौन नजर पे काम है? आज लग मेरे घर क्यां ने मेरे तै कदे ऊंची आवाज में ही बात ना करी, और तेरी इतनी हिम्मत होगी और तन्ने आज मेरे ऊपर हाथ ठा दिया। तो कदे मेरा भाई ने मेरे पर उठाया था, ना मैंने उसके ऊपर उठाया था, पर तेरे कारण उसके ऊपर हाथ ठाणा पड़ा मन्ने। कोई बात कोनी, जब तन्ने नू लागे ना कि यो सब मेरे कारण हो रहा है, तो इब तू रह ले राजी, मन्ने इब तेरी गेल रहना भी कोनी। हाँ तो करे तेरा क्या हो? कित मर रहेगी? जा मर ले, कित मर रहेगी तू? सुने, मन्ने भी इसी बहू की जरूरत कोनी, मर जिए किते, दोबारा बोर्ड गाड़ा करना ना पड़ जिए। तो तेरी शकल ना देखूं दोबारा, अरे, चली जाऊंगी मैं तो। मन्ने चाहिए कोनी इसी, जो घर ना बसा सकती, क्या करूँ मैं उसका? अच्छा, तेरे घणे लखण है घर बसाण के। के कर दिया मन्ने? एक काम ही कही थी माँ, सही कहा थी तू। एक दिन सर पे खेल लगी, आज वो है काम बन गया। लागी सर पे खेलने, कदी काम में ना सर पर चाड़ा है, एक भी काम कोन करती। कोई बात कोनी, इब तेरे घर का बसा देंगे तेरा घर, मन्ने बसाना भी कोनी। बेटी, बात ना समझ, आपस में खसम बीरा की सबकी हो जा करे, न्यू घर छोड़ के जाए तो काम ना चाल्या करे। तो इस आदमी खातर मन्ने अपना घर छोड़ा था के, हैं? अरे, क्या बात होगी? ना सुने, के कमी छोड़ दी मन्ने? के होती बाबू, एक भी काम करके राजी नहीं है, सुवाए राखो, आराम राखो इसने बस। कौन सा काम ना करे तेरा? जे एक आधा काम तू खुद कर लेगा तो तेरे हाथ घिस जाएंगे। करया के है तेरा? रहना है कोनी तेरी गेल। तेरा रखा कौन है? तू लिकड़ जाता है। हाँ, तो चली जाऊंगी और बसा लिए तेरा घर जुकर बसता हो। अमित भाई, तुम के चाहो हो? अरे बस लेण दे इस घर ने, जब से लड़ाई हुई वो छोरा काढ दिया, इब के रह गया बाकी? इब रह गया मन्ने पछतावा मेरे कर्म्या पे, जो मन्ने मेरा राम बरगा भाई घर तै काढ दिया इस लुगाई खातर। के भाई भाई के रट्टे लगा रहा है? लिया फिर तेरे भाई ने, इसा भाई आड़ा होता ना तो घर तै ना काढता। ले आऊंगा मेरा भाई ने। अरे तेरे कारण मन्ने घर तै काढा मेरा भाई। तेरे जैसा आदमी किसे का ना हो सकता, समझ गया? तू होगी के? तने बसा दिया मेरा घर? तो तेरे ते भी के उम्मीद लगाई मन्ने? अब तेरी गेल मेरा घर बस जाएगा, जिंदगी में भी ना बस सकता। बसाओ कौन है? भाई। कौन भाई? किसका भाई? किन्ने पकड़ा है तू? हाथ हटा। भाई, भाई, नू ना कहो तू। मन्ने बहुत पछतावा है भाई, तू मन्ने घर तै काढ दिया, माफ कर दे मन्ने भाई। कोई बात ना। इस लुगाई खातर। कोई ना, इसने ब्लेम ना दे। अर मन्ने तेरे तै कोई शिकायत कोन्या भाई, मैं तो अपने कागज लेण आया था, मेरी नौकरी लाग गई, वो आड़े पड़े थे। अर या तेरी भाभी है भाई, इस गेल्या ब्याह कर लिया। अर मैं अपने जीवन में खुश हूँ, अर उम्मीद करूँगा तुम भी सारे खुश रहियो मेरे बिना। भाई, जितना रहना था ना, उतना रह लिया। ये मेरे पै ना रह जा तेरे बिना। अरे बावला, तन्ने के लागे है, तेरे तै दूर जाके मैं खुश था? एक एक मिनट खून के आंसू रोए हैं मन्ने। बता नहीं सकता तन्ने कितना प्यार करूँ हूँ। मन्ने माफ कर दे भाई। कोई बात कोनी, हाथ ना गलती होगी मेरे पे भाई। हाथ ना जोड़े भाई, तेरे समझ में आई, मेरे खातर या ए घणी बड्डी बात सै। अर आंगलियां तै न्यू न्यारे ना होया करते। आज ताईं मन्ने तेरी हमेशा खुशी चाही है। अर जितनी गलती तेरी है भाई, उतनी गलती मेरी भी है। मन्ने इस बोड़िया तै ना कहनी चाहिए थी अक बेटा सिर पे पल्ला कर ले, सासू ससुरे की इज्जत कर ले। भूल गया था मैं अक या मॉडर्न जमाने की है अर आज के जमाने में इन बातां का कोई महत्व ना है। गलती है भाई मेरी, मैं मानू हूँ। अर इब जुकर थारा जी करे ना बेटा, न्यू रहियो, हम कुछ कोनी कहवें। मन्ने ना रहना इब इस घर में। कोई बात कोनी, ना रहना हो, फैसला तू कर लिए, तेरी जिंदगी है। लेकिन तेरी नॉलेज खातर एक बात बता दूं, या देख, तेरी जेठानी तेरे तै ज्यादा पढ़ी लिखी है, तेरे तै ज्यादा मॉडर्न तरीके तै इसने रहना आवे है, लेकिन कति सादगी में है। इंसान ने अपने संस्कार नहीं भूलने चाहिए। अर बेटा, जो इंसान संस्कार भूले ना, वो इंसान ना होता। इसका ना हो भाई कुछ भी समझ में, या तो ऊपर तै बगावै सारी बातां ने। देख जीजी, पहले जो होया उसने भूल जा। जब ये दोनों भाई भाई एक हो गए तो फिर सारा परिवार मिलकर ना रह सकता? भी सीख ले बेटी कुछ, देख ले, आई होई ने पाणी तक नहीं दिया, कितनी बड़ी बात कह दी, एक परिवार बांध कर रखण की। अर हम तो दोनों जने तेरे आगे हाथ जोड़ां बेटा, अगर तू यो ब्याह करके आई है ना, तो इसने निभा के दिखा। तोड़ चाहे 1 मिनट में ले, निभांते हाण आंगा लाग्या करे। थम हाथ ना जोड़ो, गलती तो मेरे तै हो रही है, जो मन्ने थम भाई भाई न्यारे कर दिए। इनकी कोई गलती ना थी, हमेशा मन्ने इन पर गलत दोष लगाए थे। न्यू कह्या करें, घणे घाय गार हो, तन्ने अपनी गलती का पछतावा है, इतना बहुत है हमारे खातर। तो माँ, तेरी बहू का स्वागत कोनी करेगी? हाँ, करूंगी, क्यों नहीं बेटा? जा, लिया तू भी। और आगे तो लड़ना नहीं है वो किसे ने भी। सदा सुहागन हो। आ जाओ। बेटा, तुम दोनों इकट्ठे रहोगे ना, तुम्हारी आत्मा शांति मिल जाएगी। बाबू, हम कदे भी अलग कोनी होवां, दोनों भाई कट्ठे रह के कमावांगे। हाँ। कट्ठे बह के रवांगे। एकता में बल है भाई।